मा महागौरी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्घकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पूर्णेन्दुनिभां गौरी सोमवक्रस्थिताष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरा त्रिशूल धमरूधरा महागौरीं भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषिताम् मञ्जीरकारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलमण्डिताम् प्रफुल्लवदना पल्लवाधरा कान्त कपोलाञ्चैवोक्यमोहिनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्ताम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धनैश्वर्यप्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरूबाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रय प्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् मा महागौरी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्घकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पूर्णेन्दुनिभां गौरी सोमवक्रस्थिताष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरा त्रिशूल धमरूधरा महागौरीं भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषिताम् मञ्जीरकारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलमण्डिताम् प्रफुल्लवदना पल्लवाधरा कान्त कपोलाञ्चैवोक्यमोहिनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्ताम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धनैश्वर्यप्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरूबाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रय प्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् मा महागौरी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्घकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पूर्णेन्दुनिभां गौरी सोमवक्रस्थिताष्टं
दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरा त्रिशूल ढमरूधरा महागौरीं भजे। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलमण्डिताम् प्रफुल्लवदना पल्लवाधरा कान्त कपोलाञ्चैवोक्यमोहिनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरूबाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयप्रणमाम्यहम्। वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। मा महागौरी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्घकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पूर्णेन्दुनिभां गौरी सोमवक्रस्थिताष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरा त्रिशूल ढमरूधरा महागौरीं भजे। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना पल्लवाधरा कान्त कपोलाञ्चैवोक्यमोहिनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरूबाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयप्रणमाम्यहम्। वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। मा महागौरी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्घकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पूर्णेन्दुनिभां गौरी सोमवक्रस्थिताष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरा त्रिशूल ढमरूधरा महागौरीं भजे। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना पल्लवाधरा कान्त
कपोलाञ्चैवोक्यमोहिनीम् कमनीयां लावण्यां मृणालाञ्चन्दनगन्धलिप्ताम् सर्वसङ्कटहन्त्रीत्वं हि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरूबाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयप्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् मा महागौरी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्घकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पूर्णेन्दुनिभां गौरी सोमवक्रस्थिताष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरा त्रिशूल ढमरूधरा महागौरीं भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषिताम् मञ्जीरकारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलमण्डिताम् प्रफुल्लवदना पल्लवाधरा कान्त कपोलाञ्चैवोक्यमोहिनीम् कमनीयां लावण्यां मृणालाञ्चन्दनगन्धलिप्ताम् सर्वसङ्कटहन्त्रीत्वं हि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरूबाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयप्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् मा महागौरी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्घकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पूर्णेन्दुनिभां गौरी सोमवक्रस्थिताष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरा त्रिशूल ढमरूधरा महागौरीं भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषिताम् मञ्जीरकारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलमण्डिताम् प्रफुल्लवदना पल्लवाधरा कान्त कपोलाञ्चैवोक्यमोहिनीम् कमनीयां लावण्यां मृणालाञ्चन्दनगन्धलिप्ताम् सर्वसङ्कटहन्त्रीत्वं हि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरूबाघप्रिया अघा
महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रय प्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। मा महागौरी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्घकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पूर्णेन्दुनिभां गौरी सोमवक्रस्थिताष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरा त्रिशूल ढमरूधरा महागौरीं भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषिताम् मञ्जीरकारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलमण्डिताम् प्रफुल्लवदना पल्लवाधरा कान्त कपोलाञ्चैवोक्यमोहिनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्ताम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरूबाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रय प्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। मा महागौरी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्घकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पूर्णेन्दुनिभां गौरी सोमवक्रस्थिताष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरा त्रिशूल ढमरूधरा महागौरीं भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलमण्डिताम् प्रफुल्लवदना पल्लवाधरा कान्त कपोलाञ्चैवोक्यमोहिनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्ताम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरूबाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रय प्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। मा महागौरी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्घकृतशेखरां
सिंहारूढ़ा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पूर्णेन्दुनिभां गौरी सोमवक्रस्थिताष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरा त्रिशूल धमरूधरा महागौरीं भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डिताम् प्रफुल्लवदना पल्लवाधरा कान्त कपोलाञ्चैवोक्यमोहिनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरूबाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयप्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् मा महागौरी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्घकृतशेखरां सिंहारूढ़ा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पूर्णेन्दुनिभां गौरी सोमवक्रस्थिताष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरा त्रिशूल धमरूधरा महागौरीं भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरकारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवदना पल्लवाधरा कान्त कपोलाञ्चैवोक्यमोहिनीं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरूबाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयप्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् मा महागौरी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्घकृतशेखरां सिंहारूढ़ा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पूर्णेन्दुनिभां गौरी सोमवक्रस्थिताष्टं दुर्गा त्रिनेत्रं वराभीतिकरा त्रिशूल धमरूधरा महागौरीं भजे पटाम्बरपरिधाना
मृदुहास्या नानालङ्कारभूषिताम् मञ्जीरकारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलमण्डिताम् प्रफुल्लवदना पल्लवाधरा कान्त कपोलाञ्चैवोक्यमोहिनीम् कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्ताम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धनैश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरूबाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गला त्वं हि तापत्रयप्रणमाम्यहम् वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्।